मुखिया जी के रहरिया में, मुखिया जी के रहरिया में। होली में तू बईच गेला, चैत में तोरा ने छोड़बौगे छौरी, चैत में तोरा ने छोड़बौगे। होली में तू बईच गेला, चैत में तोरा ने छोड़बौगे छौरी, चैत में तोरा ने छोड़बौगे। आ महजा लेबौ तोरा से हम मुखिया जी के रहरिया में, गई मुखिया जी के रहरिया में। महजा लेबौ तोरा से हम मुखिया जी के रहरिया में, गई मुखिया जी के रहरिया में। मुखिया जी के रहरिया में। गेहूं काटे घर से निकलला 8 बजे भोर हरिया में, गई 8 बजे भोर हरिया में। गेहूं काटे घर से निकलला 8 बजे भोर हरिया में, गई 8 बजे भोर हरिया में। आ महजा लेबौ तोरा से हम मुखिया जी के रहरिया में, गई मुखिया जी के रहरिया में। आ महजा लेबौ तोरा से हम मुखिया जी के रहरिया में। रहरिया में। फोन पर तू करे छ बात गायक भोला बिहारी से, गई पवन सोनू खेसारी से। गेहूं काटे घर से निकलबे 8 बजे भोर हरिया में, गई 8 बजे भोर हरिया में। आ महजा लेबौ तोरा से हम मुखिया जी के रहरिया में, गई मुखिया जी के रहरिया में। आ महजा लेबौ तोरा से हम मुखिया जी के रहरिया में। presented by Adi Shakti Films।